का 9 महीना ले कोख में रखथे, कतको जोखिम सहिथे जी। नवा जनम देथे तब कोनो दाई ओला कहिथे जी। बाप के पद विद्वान बनाथे, कसनो अंगूठा छाप ला। सुख मा दुख मा कहूँ कभू तुम झन भूला माँ बाप ला, झन भूला माँ बाप ला, झन भूला माँ बाप ला, झन भूला माँ बाप ला। दाई ददा के कर ले सेवा, पाछू पछताबे ना। दाई ददा के कर ले सेवा, पाछू पछताबे ना। नहीं तो आवय दुबारा लहुट के जी, नहीं पाबे दुबारा लहुट के। तो आवय दुबारा लहुट के गा, नहीं पाबे दुबारा लहुट के। दाई ददा के कर ले सेवा, पाछू पछताबे ना। दाई ददा के कर ले सेवा, पाछू पछताबे ना। नहीं तो आवय दुबारा लहुट के जी, नहीं पाबे दुबारा लहुट के। नहीं आवय दुबारा लहुट के गा, नहीं पाबे दुबारा लहुट के। जियत दाई कपड़ा बिन तरस गे, मरे पीताम्बर ओढ़ाए गा। मरे पीताम्बर ओढ़ाए। जियत ददा रोटी बिन तरस गे, मरे म पीतर खवाए गा। मरे म पीतर खवाए। आदमी की शकल से डर रहा है आदमी, आदमी है मारता मर रहा है आदमी, आदमी को ही लूट कर घर भर रहा है आदमी। समझ में नहीं आता, जो नहीं करना चाहिए वो भी कर रहा है आदमी। जियत हे त दाई कपड़ा बिना तरसत हे, जियत हे माँ कपड़ा बिना तरसत हे। वाह रे मयारू बेटा, मरे के बाद पीताम्बरी ओढ़ाथस। जियत हे बाप रोटी के दाना दाना बर तरसत हे। वाह जी अक्कल वाला मोर भाई, मरे के बाद पितर खवाथस। पर का करबे, जवान बेटा गांव के सरपंच ला झगरा लड़थे। काबर मोर दाई ददा बर निराश्रित नी लिखस? पगला, जेकर कोई आश्रित नी रहय, सहारा नी रहय, तेला निराश्रित कथे। सुरता कर, दाई छाती में लगा के तोला दूध ल पिया हे, गीला में सो के महतारी तोला सुखा म सुला हे, तोला पाए बर कदे कदे देवता में जल नी चढ़ा हे। बाप अपन बांटा के रोटी तोला खवा हे, खंधइया चढ़ा के घुमा हे, अंगरी धर के रेंगा हे। अइसना माँ बाप बर निराश्रित खोजथस। जवान बेटा मुस्कुरा के कथे, टार ना, हम दो हमारे दो, डोकरी डोकरा को मरने दो। डोकरी डोकरा ल मिल जाय पेंशन, मियाँ बीबी ल का टेंशन। हम दो हमारे दो। पर एक चीज याद रखना मोर भाई, हम दो हमारे दो कहे से कोई फैमिली नहीं बने। आप सब पढ़े लिखे बैठे हो, फैमिली की स्पेलिंग का हे? FAMILY, family. एला बने फैला के देख का निकलथे। F से फादर, A से एंड, M से मदर, I से आई, L से लव, Y से you. Father and mother, I love you। जिहाँ माँ बाप बर सच्चा प्रेम हे, तेकर नाम फैमिली हे। मोहब्बत का असर होने में थोड़ी देर लगती है, इस दस्तक को दर होने में थोड़ी देर लगती है। यूं तो ईंट गारों से बना लेती है घर दुनिया, मगर घर को घर होने में थोड़ी देर लगती है। जनम के देवइया माँ बाप ला रखे बर बेटा कर जगह कम होगे। दाई ददा कहाँ रही? जगह जगह अनाथ आश्रम बनत हे, वृद्धाश्रम बनत हे। जे गौ माता में 33 कोटि देवी देवता के निवास, रखे बर जगह नहीं हे। कोन ला रखथे आदमी हा? कृपया कुत्तों से सावधान, यहाँ कुत्ते रहते हैं। बहुत अकन बहिनी मन सोचत होही, ए गुदगुदा वाला ल कुकुर चाबे होही यार, ते पाय कहाथे भोरहा मत रहो। मोला आज ले कुकुर नी चाबे हे वो। ए तइसे होगे बहिनी, एक झन लइका अपन दादी ल पूछिस, दादी, दादी, आज बरा रोटी रांधबे? हाँ बस बेटा, तोर बबा पितर आही किहिस। लइका कथे, यार, हम बबा ल आज ले देखे नइ हन, बबा सन हमू मिलबो, अई वो, अई वो, अई वो। कि तहन डोकरी भड़क ले, दो कहा तोर बबा करिया करिया रही, कौआ बन के आही किहिस। लइका मान के डेरौठी में बइठे हे, सही में 12 बजे तहां, दाई, बबा आगे, बबा आगे। मैं कहे रहेंव ना, फेर हमला समझ नइ आइस वो, का होगे? मोला ये बता, बबा के झन रिहिस? कौआ चार ठन आहे, अइसने झन हो जाय। हमर बहिनी मन तीजा पोरा के उपास रथे, माटी के नदिया बइला में गुलाल लगाथे, अगरबत्ती घुमा के चीला खवाथे। कोन ला? माटी के नदिया बइला ला। बहिनी, सहीच के बइला बगल में सूखा कोटना कर बोंबियाथे, ओ डहन नजरे नइ जाथे। अइसने भर झन हो जाय। गंगा बदली, जमुना बदली, मुहाना जरूर बदलेगा। कुछ तुम बदलो, कुछ हम बदलें, जमाना जरूर बदलेगा। जिया दाई कपड़ा बिन तरस गे, मारे पीताम्बर ओढ़ाए गा। मारे पीताम्बर ओढ़ाए। जिया ददा रोटी बिन तरस गे, मारे म पीतर खवाए गा। मारे म पीतर खवाए। अब आँखी खोल ले मनवा, जाके सिर झुका लेना। अब आँखी खोल ले मनवा, जाके सिर झुका लेना। नहीं तो आवय दुबारा लहुट के, जी नहीं पावे दुबारा लहुट के। तो आवय दुबारा लहुट के, नहीं पावे दुबारा लहुट के। दाई ददा के कर ले सेवा, पाछू पछतावे ना। दाई ददा के कर ले सेवा, पाछू पछतावे ना। नहीं तो आवय दुबारा लहुट के, जी नहीं पावे दुबारा लहुट के। नहीं तो आवय दुबारा लहुट के, नहीं पावे दुबारा लहुट के। नहीं तो आवय दुबारा लहुट के, नहीं पावे दुबारा लहुट के। नहीं तो आवय दुबारा लहुट के, नहीं पावे दुबारा लहुट के। बोल सीताराम भगवान की जय। भूमि न छाड़त कपि चरण, देखत रिपु मद भाग। कोई जब रावण के दरबार में कोई अंगद के पाँव ल नी हला सकिस, रावण के अभिमान टूट गे। वो कतका गरजत रहय, मोर ये योद्धा, मोर वो बेटा, मोर वो भाई कहिके। त अंगद के पाँव कइसे नी हटिस? बाबा तुलसी उदाहरण दे हे, जेल पूरा कर दों। कोटि विघ्न ते संत कर, संत के ऊपर कतको विपत्ति आय, ओकर मन हा नीति ल नी त्यागे। जइसे चेला मन संग गुरुजी आत रहय, एक झन आदमी ओती ल आत रहय, तेला पूछिस, "बाबू, के बजे हे?" वो आदमी इतना हरामी रिहिस बहिनी हो, पहिली एक लउठी मारिस अउ किहिस डोकरा 1 बजे हे। वो आदमी रहय ते किहिस, "धन्यवाद राम, धन्यवाद।" चेला मन कथे, "मार खा लेस अउ धन्यवाद कथस भगवान ला, काबर?" गुरुजी जी किहिस, "बेटा, मैं ल का पूछे हंव, के बजे हे कहिके?" त 1 बजे कहिके एक लउठी मारिस ना, हव, त भगवान ला एकर सेती धन्यवाद। कि भगवान चाहतिस त मोला 12 बजे 1 घंटा पहिली पूछवा सकत रहिसे, अउ ओतका बेर 12 बजे रतिस त मोला 12 लौठी पड़े रतिस। भगवान ला धन्यवाद एकर सेती कि राम, एके लौठी म काम चला लेस, 11 लौठी ल बचा लेस। संत के मन हा नीति ल कभो नी त्यागे भाई, कतको बिघना आ जाए। ठीक इसने अंगद के पांव ला धरती मैया नी त्यागिस, अंगद के पांव धरती ले ऊपर नी उठिस। आगे चल के रावण घलो प्रयास करथे, तब अंगद अपन पांव ल हटा दिस अउ किहिस, रावण, तोला इहां नी झुकाना हे मोला, मैं तोला अभी प्रैक्टिकल करात हंव, तोला झुकना राम के शरण हे, अतकी बताए बर आए रहेंव। अउ नइ मानिस संत ता युद्ध होइस अउ परिणाम विनाश होइस। आवव, अंतिम गीत के साथ विदा लेवन। ए प्रसंग के उपसंहार अतकी हे सज्जनों, कि दुनिया में अंगद बरोबर, हनुमान बरोबर संत मन आप और हम सब ला भी कोई न कोई रूप में समझाथे। संत महात्मा के बात ला मान ले, ओकर जीवन में कल्याण होथे। और जे अपन मूड में खड़े रथे, झुकता वही है जिसमें कि जान होती है, अकड़े रहना तो खास मुर्दों की पहचान होती है। किराया के जिंदगी मा मेहमान बन के जी ले, ये बाबू दुनिया मा इंसान बन के जी ले। मोर गीत बहुत छोटे से हे, लेकिन ये गीत के पीछे ये रहस्य अउ पीड़ा हे, मैं आपके बीच पहिली रखों कि आज आदमी, आदमी होके आदमी नजर नहीं आत बहिनी हो। प्रमाण दों, गाय ल देखो, गाय पोटोर पोटोर करत हे, रेंगे ल नी सके वो। एक थारी मांस ल लेके मढ़ा दे, वो आ जा। का होही? गाय मर जही, फेर मांस ल नी खाय। शेर पोटोर पोटोर करत हे, खोरवा होगे, एक बोझा घास ल लेके मढ़ा दे, शेर मर जही, घास नी खाय। शेर घास नी खाय, गाय मांस नी खाय, लेकिन वा रे मनखे, तोर मारे ना घास बांचत हे, ना तोर मारे मांस बांचत हे। का हम आदमी अन? का हरन बतांव? अब तो जाए के बेरा हो गे, गई दूध दूहू। बाबा तुलसी कहे, मैं मन के कभू नी कहांव बहिनी हो। रामचंद्र के भजन बिनु जो चाह पद निर्वाण, ज्ञानवंत अपि सो नर पशु बिन पुंछ विषाण। बिना पूंछ अउ बिना सींग के जानवर हे ओहा कहिस। कोन हा? आदमी हा। कदे आदमी हा? उत्तर तुमन दुहू। चार प्रकार के जानवर होथे। पहला जानवर मछरी, बिना गोड़ वाला हे। अब मछरी काबर जानवर हे? ओकर जान कहाँ रथे? पानी में। लइका मन ला पूछ ना वो, आंगनबाड़ी के मन जानथे। मछली जल की रानी है, जीवन उनका। त मछरी के जान पानी में रथे। अब मछरी का करथे जानथो? पानी ला साफ। नल में नहाथो ते मन का जानहू वो। नरवा नदिया जाथे तरिया ते मन ला पूछबे, वो थूकन नी पाबे, लीले लील देथे या कथे। त मछरी पानी के गंदगी ल साफ करत हे, जानवर हे। दूसरा जानवर के नाम हे कुकरी, दू गोड़ वाला वो, अइसे कोड़ कोड़ के कोटो कोटो की कोक साफ करत रथे। अउ तीसरा के नाम हे चार गोड़ वाला बरहा, 12 नंबर जानथो, वो घूम घूम के वाला। अउ चौथा के नाम हे आदमी। अब कदे ल कहात तेल उत्तर बहुत सोच के देना। कुकरी, मछरी पानी गंदगी ल साफ करत तेकर सेती जानवर हे। कुकरी कोड़ कोड़ के साफ करथे तेकर सेती जानवर हे। सूरा घूम घूम के साफ करत तेकर सेती जानवर हे। अउ ये तीनों झक ला साफ कर देथे। समझ में आइस होही ताली बजान वो लोर भाई रखो। उही मन ला कहात हे। त ओमन झगरा करी तुलसीदास ला, कस महाराज, आदमी असन दिखत हन ते आदमी नोहन का, का हरन बता। तुलसीदास किहिस ते आदमी केवल मुखौटा पहिने हस बाबू, खोपड़ा किहिस। कइसे? राजिम के मेला म सर्कस आय रहय, सत्य घटना हे बहिनी हो। भारी बड़ बैनर, हाथी, घोड़ा, भालू, बघवा, तोता, मैना सब दिखाया जाएगा, 10 रुपया में लिखे रहय, इतना टिकट बिकिस गा। हाउसफुल सर्कस शुरू होना रहय, देखिस ते भालू मर गे रहय। अब एक ही भालू ल नी देखाहूं त बैनर ल चीर दिही। काली बर देखइया नइ आही त का करिस, एक झन आदमी ल पटइस। भइया रे, 2 मिनट के काम हे, भालू बनबे? ओ किस कतका देबे? दू। दू म नी बनो, पांच किस तान हव कहि दिस लालच में। 500 म भालू बने बर तैयार, सर्कस शुरू हो गे। तोता देखइस, मैना देखइस, झूला देखइस, बेंदरा देखइस, पारी रहय भालू के। तो आदमी ला लीला वाला मन, वो जस गीत वाला मन पहिनाथे, तइसने भालू के शेरवानी ल पहिना दिस गा। पिंजरा म भर दिस, ढकेलत ले गिस, अउ निकले के बेर किहिस, देख, पब्लिक डहन मत जाबे, पूछी ल खींच देथे। इहीच कर तीन घांव घूमबे, अउ तबियत खराब हे कि खुसर जबे, ओती ल खब ले दूसरा देखाबो, कोई नी जाने किहिस। भालू ल ढील दिस। अब पहिली बार निकले रहय, तीन घांव घूमबे केहे रहय, अस घुमई घूमिस बहिनी, वहा कर ले चार हो गे, खुसरेच नी रहय, बघवा वाला ढील दिस वो। बघवा, हाँ, किस नी, भालू किस, मर जांव, कहाँ जांव? पब्लिक डहन भागत रहय। शेर अइसे उछल के बोज दिस ओला। पब्लिक मन देखे भालू अउ बघवा के लड़ई होत, ताली बजाए, भालू पोट पोट करत रहय। परान छूट गे रे, 500 मर गे भगवान। शेर कहय, कहाँ जाबे मोर मारे बोचक के? ओ किस मैं जानत हंव गए। शेर कहय, कहाँ जाबे मोर मारे बोचक के? मैं जानत हंव रे, ते 500 भालू अस तेला डर्रा मत, महूं ते 1000 वाला बघवा हंव कहय ओ। अइसने हाथी, घोड़ा, भालू, बघवा बरोबर मनखे के खोपड़ा पहिने बइठे हन मोर भाई। काश कि आदमी आदमी रतिस, काश कि आदमी आदमी रतिस, दिल्ली के दामिनी जइसे कोनो मोर बहिनी मन के इज्जत नइ लूटे जातिस। काश कि आदमी आदमी रतिस, श्रद्धा जइसे कोनो बेटी ला 35 कुटका काटे नइ जातिस। काश कि आदमी आदमी रतिस, कोनो जवान बेटी ला दहेज के नाम से जल के मरना नइ पड़तिस। काश कि आदमी आदमी रतिस, आतंकवाद नक्सलवाद के पीड़ा नइ रतिस। काश कि आदमी आदमी रतिस, गौ माता अनाथ नइ होतिस। तब बिनती करत हंव, गुल में यदि निघत नहीं तो कुछ नहीं,